डिग्री आयो, भार दकायन लागो। से महाराजे उंदून, से संते उंदून, से देवेन, ये बेटी जोको से याडी भेनेन। हा वा। सेन मारो साष्टांग दंडवत। वा। मार साम देखन आलडारो जिगदार तन बर। कोनी, कोनी, मारमज बर करो। एकच बार सळसळ करके नुसतो। तो सेन मारो मारोजा, सेन मारी विनंती। काल परम दाड़ वो यूट्यूबेर माई दिटो महाराज म एक। हा। वो छिचा पर दी जणा काढ मेले यूट्यूब वो। काढ मेले। अन एक केरो छ ईट पाड मेलोस माते पर दी चार। हा। अन वो एकलो जो कोण वो मत मांगेन आ मेलोस। वा। मन वत द्यायची काई, मन वट द्यायची काई। हा नो। ना वो केरो वट दुचू महाराज केला को तो ना, पण मन एक गदा दरा द। वा रे वा। वो गदार किंमत 80,000 छ। शाबाश। वो मांगरो 40,000 येन। हा नो। ए अत्रा भले कशेन केन, वोन जान दिया 1,000 रुपया दे रेस। हा। 1,000 रुपया लेलं, तू इटे चढालं, मत मन फेक। गदापेक्षा किंमत हमेन कमीच काई लागो। हा ने। उ छोरा केरो आवडा कावडा, कतरा मन आचो निक्का लागो। हा। जो हमार भजन्या लोकूर किंमत ढेड्यापेक्षा कमी आहे की रे जाम। ढेड्या ती कमी आहे। ढेड्या ठीक अरे वाजू। वाजू। अरे असं वाजू। हट। ओरेपेक्षा हम कमजोर दकायन लागे। वा रे वा। ये मांगखाऊ भजन्या काई काई मांग खायन लागे। अन वोर तम बोलन बोलन तमेन उ सवय पडगी, वोर माई हमार सरीकेन घालन रखडायन लागे। हा नो। भजन्यारो उ धर्म छेनी। छेनी। भजन्यान तम ये बोलणो कोनी। हा। फर भी बोलिए, इसन कर लीधो, म तमेन तमार शिरे पगे परमात्मा मेजू, कारण तमार तांडेर माई हम आयता, तम काही जरी के दिने, हा वे। तो हमेन सांभळ लेवण लागस। सांभळणो लागस। पण अंतकरण मत दुखाव, ई तमेन विनंती करतानी भजने सुरुवात करे। तुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभा। विघ्नं कुरु मे देव कार्येषु सर्वदा। सेवालाल भगवान की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै गुरुर्देव नमः। तपस्वी रामराव भगवान की जय। लंकावती पुण्यभूमी पवित्र। तेथे नाम तो ज्ञानराजा सुपात्र। आठविता महाघडे पुण्यराशी। नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। राम कृष्ण हरी जय जय देव बोला। राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हा बा। आबाल, आबाजी आपण वेळ दिनो जको भिया केवढो रो? छ, छ, देव। हा, हा। वेळ दिनो जको भिया, माया? हा। आधे घंटार वेळ प्रत्येक गावण्यान रिये। रिये के दिन, के दिन तू धान जायचं ना, हमेन कुंकळ टाइम। हा। हमार टाइमेरो सलाह तू देतो जो। शाबाश। राम कृष्ण हरी, तमेन रामेर हुकमा दे रे जा। हा। अब तमार माई राम जर ये तो हमार माई काई राम्या ही है काई? कोनी, कोनी, तमार माई वेगळो रस। एखादी भीम्या, भीम्या। कोण आहे? हं? हट। सेन गेन लोगो राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे। मोठो सका। पाषाण तरगे पाणी मा। ओ, बोला, बोला, हा, हा। और दारू भरता। जय, जय। रामनामेती पाणीर माई भाटा तरगे। तरगे, तरगे। ओरे सारू रामनाम लेर लगाडेर छ, ओरे सारू रामनाम लेर छ, तांडे तांडेती भजन्या उंदुन बलायर छ। हा बा। अन वो भजनेन कराय सारू आपणेन फक्त रामेरो नाम। रामेर नाम। रामनाम जर स्मरण करतू आवगो। हा। रामनाम करतू आवगो तो। आवगो तो। अब एक एक मनक्या निशा पाणी करेवाळ रच। रच। सर। हा। निशा पाणी करेवाळ रच। ओन अनुभव रच के निशा करच जू। करच, करच। अनुभव न तो करच काई? करेनी। अनुभव छेनी जको जर मनक्या निशा करेन गो। हा। तो पडे शिवाय। अरेनी। पडगो तो मात्रम गोडा फिडा फुटे शिवाय। अरेनी। अब केर केर कु फुटे जको तमार तम ठराव। राम कर। तो जे जे रामकृष्ण हरी, तम से बेटे जको जे जे। हा। रामेर रूप छो। वा। ये तमारे नंगरीरे माई, हा। वरसेर माईती एक दी वेळ, तीन वेळ, चार वेळ बलावचो मन। हा। आणि आवतोच जाऊं छु। हाव ने। म कियो, ये वर्षे माई फिको पडू छु काई को, आंगेर वर्षे फिको पडू छु काई को, 6 महिना फिको पडू छु काई को। हाव। पण फिकोच पडरो कोनती पवार साहेब। कलर चढत रो जायच तो। काई तार तांडेरो आशीर्वाद छ। हा। भगवान मारो काई कतेर तरी पुण्य छ, पण फिकोच पडरो कोनती। पडेनी, पडेनी। फिको पड जाय बाद मनक्या बलावच काई? बलायनी। मग फिको पडो कोनती केन बलाय कोनती। हा। म्हणजे यार अर्थ बसो कोनती मग। बस। अब कना बसू जको पतो। उपकार। अब म हानू केरो छु, फिटेनी उपकार। याडी बापेरो, बापेरो। केन केन? सेन आपणे। सुधाकर महाराज सांभळरो छी के? सांभळरो। फिटेनी उपकार। याडी बापेरो। केन केन? सेनच आपणे। ए! हा। सुकाळे हात बली भजन करीन। हा। हा। केन केन फिटेनी उपकार याडी केन बापेरो? केन? कतरी कतरान याडी बापेरो उपकार फिटेनी काई? फिटच, ओन के दूध पराय तो कतरीरो बी। नी पवार साहेब, तू का? हा। कतरी कतरान ओर याडी उपकार फिटेनी काई? छेळी बकरान, गदान। कतरा बार किदे बायान अतरा हो? पूछ जान। ओजी कतेर धर्म आयो? वो याडी बापेरोच केरे, आपण धर्म बिरम रे वो करम से। हा, वो करम लारे। जेर सारू याडी बापेरो केनी उपकार फिटेनी बाबा। हा वे। पशु पक्षी बकळ फेडेन जारे छे। जावे छे। याडी बापच कळेनी गुरुजी। कळेनी। याडी बापच कळेनी वंदून। हा वा। केन वंदून उपकार बी कळेनी न अउपकार बी कळेनी। एक दाड आचे गामेन गोतो म। हा वा। एक दाड आचे गामे। आचे गामे म। गो। आचो गाम कळत का तमेन? कळेनी, हम कसो गाम दिटेच कोणती हम। आचो गाम र। हा वे। वो गामेम ग्यो। ग्यो। अन वो आचे गामे मायर लोक केन लगे। काय के? महाराज। हो। आचे लोक चार दी लिया के लागो हमार गामे। हमार गामेम ला। म क्यो गामज आचो छे। हा वा। वो चार दी मनक्या आचे मळेर काई मोटो वात छे काई? काई मोटो वात छे? धुंडो काढो। हा। दी तीन मळे। दी तीन मळे हो। आचे। आचे। कुणस? वो राखेम सोवाळे। हा? राखेम सोवाळे। केरी सांभळेनी। केरी। केरी मानेनी। हा। केनी देखेनी। शाबास। अन वंदुरो छोडेनी। छोडेनी, छोडेनी। वो आचे मनक्या। आचे हो। कळगी वात? हा। संग्राम मा, तोन कळगी? कळगी। कुणस वो? कुणस? हाटेम पाळे गडडी हिंडेवाळ। हा वा। वो वेंडे केरी सांभळच काई? सांभळेनी। हांगोळी करा तो करलच काई? करेनी। वंदुर कपडा काढ तो काढच काई? काढेनी। केरी सांभळेनी आणि वंदुरो छोडेनी। छोडेनी, छोडेनी। बोजा काई रेनी होतो थैलीम। हा, हा। से नक्काम बल्लाई फाटके जो कागद, चिंतर, जोडा, चप्पल काई रच। रोज गोळा घाले बरोबर। भरल्यान पाडी पाडी हिंडू करच। हा वा। वन कच। हा। साळे। शाबास। वो केरी मानेनी। हा। वो केरी सांभळेनी। सांभळेनी। वंदुर कन ग्यो। हा। लाय वंदुन। लाय तू। महाराज के लागो, अब तू साळे, खरो साळे लियार के लागो। हाव ने। अब असो काम कर। कसो? ये हमारी नगरी माई, हमारे परिसरेर माई। हा। चार दी मूर्ख मळच काई के लागो, चार दी। मूर्ख, मूर्ख। मूर्ख मळच काई? हा वा। मग देखूचू प्रयत्न करन। धुंडन मग। ग्यो। हा। गामे सामुती चलो आरो एक कोर। चलो आओ। घोडे पर बेसन। वा रे वा। कोर चलो आरो? हा, घोडे बेसन। घोडे पर बेसन। हा नो। अन भारा पाड मेलो माथे पर। वा। मग क्यो कोरेन, ए कोर दादा। हा। उ भारा घोडे पर मेल नी। मेल। उ केन लागो घोडेन बोजा हे जाच नी के लागो। बोजा हे जाच घोडेन। हैं? हा। उ खडेर भारो। बोजा हे जाच के लागो। घोडेन बोजा हे जाच के लागो। हा वा। व तू माथे पर पाड मेलो जना बोजा छे काई घोडेन? छेनी, छेनी कला, मार माथे पर छे। हा, अब येती मूर्ख कोण ये, मको येन ले जाऊं। हा वा। ओन क्यो चाल भा। चाल। तोन पटल्या बलायचे। हाव ने। एक दी तो ले जाणू। एकेन तो ले जाऊचू। वो गामे माई ना यार, माई किराणा दुकाने पर एक हाट कररो। हा वा। वो हाट करेवाळेन क्यो दादा। हाव। कशेर हाट कररो छी रे? संसारेर। हमार बाई मनक्या सुवाडी हेगी के लागो, ओर हाट कररो। हा। बाई मनक्या सुवाडी हेगी? हा ने। अन वोर खबर र मन। हा, हा। 2-3 वर्षेर हेट बाई धासगी ती वोर। धासगी ती। अन 2-3 वर्षेर हेट धासगी जे बाईर सुवाडीर हाट कररो ई। शाबास रे गबरू। मग 2-3 वर्ष हेगी रे तार बाई धासगी जे ना। आवगीच नी धासन होटो। अन अब हाट कररो छी येर। हा। काई करणू महाराज के लागो, आंगेरो बेकूफ मोटो के लागो, मन छोड देन डगर कर गियो। हाव ने। उ कर लिदो तो के लागो जरा बेकूफ रे। बेकूफ रे। उ दारू मारू पिलेन केवढ धासगो तो के लागो। हा वा। अब उ सुवाडी घरे माई, ओर हाट कोण करन ले जान के लागो। मज ले जावं लागेल। जेर सारू म ले जारो छू। हा नो। काई केरो छू म? हा वा। फिटे गठरी पाडो। बोल भाई बोल। याडी बाप किरती खिदेला। तमारे नगरीर माई। वा, वा। तमारे वस्तीर माई आज वा। एक तेरवीर निमित्त। तेरवीर निमित्त ती। लार मार अंदाजेन वाटत एक 10 वर्ष हेगे काई, कंबरती 10 वर्ष हेगे म्हणू। हा। 10 वर्ष हेट आयो तो आता डोकरी पुण्य तेरवी सारू। हा वा। मन मारो भेनोई रा, मार अंदाजेन अतरा आंगणो कोनी बणवतो काई को जना। हा वा। पण घर बण मेलतो। घर हेतो। आणि घरेमज बेसन कार्य किदी हम। हा वा। आणि आज बापूरे कारणे सारू आये छा। हा वा। जेरे सारू एक कारणेरो कार्य पार पाडे सारू आहे। हेगी बाबा, मारा आधो घंटा हे कोणती? हेगो, हेगो तारो। केतो जोर तू। वा, वा, जेरे सारू। हा। आता दी भजन बोल दिनो, एक रूपवाळ केताणी। हा। आणि एक याडी बापेरो उपकार फिटेनी केताणी। वा, वा, वा। अब तीसरो टप्पा सुरुवात। अरे। तिसरा टप्पा न कच? काय का? पांडुरंगा करू प्रथम नमन। दुसरे चरण संतांचिया। त्यांची कृपा जाणे कथेता विस्तारू। बाबाजी सद्गुरु दास तुका। एक दास करन तमार तांडे मेल दिने। हा। अन उ दासिक भक्ती करे सारू म तमार कन आवगो। आयो। अब मारी भक्ती माई। मन सफळ करे सारू। हाव। मारे जे करोजो सेवार कोसा ले जाय सारू। वा रे वा। भगवान तू मार पुटे लार रे, पुटे। अरे। केन हाक मारा? केन? केन हाक मारा? याडी बापेन। कोनी रे। हा? मत ये सफळ करे सारू। वा रे वा। मनक्यान सद्गुरु छेंडी जावो। चाय, चाय। आणि वो सद्गुरु जर आशीर्वाद रेगो। हा वा। तो आपण गाडी कोसान जाय शिवाय। अरे। वा, वा, वा। पिलो? हाव। आज आपणे सद्गुरु नमस्कार करे सारू। करे ना। सद्गुरु रायान हाक मारे सारू। हा वा। काई चाय आपणे कन? काय लागच? चिंता। वा, वा, वा। काई चाय? चिंता, चिंता। चिंता। वा। आणि ये चिंतान कबीरदास महाराज क्यो। काय को? चिंता ती चतुराई घटी। घटी घणा शरीरा। पाप करे। हालू के गेला। चिंता ती चतुराई घटो शरीरा। पाप करोती हालू के गेला। चिंता ती चतुराई घटे, दुख से घटे शरीर। पाप से पाप करे से लक्ष्मी घट गे, ऐसी केगे दास कबीर। वा रे वा। हमारो बोंतीरो पंढरीनाथ गुरुजी, ई प्रसाद मन दिनो, आणि, हा, प्रसाद लेताणी म हार तांडेर माई जाऊं छू, हार नामेर माई जाऊं छू, आणि ओर नामेर ओर आशीर्वादेती म भजन करू छू। हा, हा, हा। केताणी मारे गुरुदेवेन नमस्कार कीदे। नमस्कार करन भजनेन सुरुवात करे। अब भजन करा एक। का? जे बापूर नामेती आयचा। आयचा। ये बापून हाक मारना। हा बा। अन पछ तम जको काई सेवा लगाडियो गुरुजी। ऊ करे। तम जको काई भजन बोलो कियो। हा बा। जको जर हमेन जमतो ही तो बोलिया। हा। अन न जर जमतो ही जमेनी गुरुजी, उजी दुसरो धोक किया। हानु किया। हा। हातराज। अब एक कडवा हाक मारू तू डोकरान। हा बा। उठ, उठ रे, उठ मारो बाप, कसेरी तोन नींद लागी। बेटी करत ध्यान, सीतान तारे आग लागी। उठे नसीबेरा रे लागी। उठ, उठ रे, उठ मारो बाप, कसेरी तोन नींद लागी। बोडी कर रे तारी ध्यान, सीतान तारे आग लागी। आम पुढे नसीबेरा। बेटी ना, बोल भाई बोल। इले वात करा दो। वो डोळा तांड भाई एक खेळा बडा गो। हा भाई हो। असा रे गीचा जागीर सथे बा, कजरी दोन लागी। बेटी करारी से ध्यान, दारी लागी। आम फुटे नसीबेरा। तो ये छोई बेटी पर, हा, आणि ये बेटार नामेरो वर्णन केताणीन थोडसेक वेळा भजन किदो। हा। आपणे माई छेनी बाप करन केदे, प्रत्येक भजन्या कस आपणे माई छेनी। छेनी कस। आणि सासीच आपणे माई डोकरा छेनी। हा। पण धुंडे वन। वा। तो आपणे माईती भार गियो कोनी। राम प्रभु। हा। राम प्रभु ओर बापेन धुंडो। धुंडो। ज्ञानेश्वर माऊली ओर बाप याडीन धुंडो। हा। जगद्गुरु तुकोबाराया ओर बापेन धुंडो। धुंडो। ई संत से याडी बापेन धुंडन डगरगे। हा। केताणी आपण सदा भजनेरे माध्यमे माईती धुंडरे। वजी अंगेर कडवा कच। हा। ए मान, मान रे। ए बोल, बोल। मनक्या पराली। वा भाई वा, भाई वा। याडीन बाप वो केनी कळनी। माता पिता रो रे घर आधार। बोडी बेटा करच रे ध्यान। आम फुटे नसीबेरा। वाह। तो आज 13 दनेरो का इतिहास। हा। बापू आपणेर माई छेनी केताणी भजन राजसारी करेवाळा छा। वाह। आधार मात्र वेगळो लागेवाळो छ आज। वेगळो, वेगळो। सुधाकर महाराज। हा। आजेरो भजन मात्र वेगळो लागेवाळो छ। वेगळो लागेवाळो छ। मुकाबला मोडीवाळ छे। हा, हा। मुकाबला मोडीवाळ तो तार सोबत मुकाबला करेवाळो आज छे कोई। कोई छे। हा। दुसर वात। हा ना। विषय जर लगाड दिने। हा। विषय दोरी पर चलाय सारू। हा। हमारो पंडित पवार गायक साथेरो। अच्छा, अच्छा। वही मजबूती बाजू वेगळी छे। हा। तिसर बाजू। वो कोणसी? भजन पूजन करावे। कशासाठी? कसे सारू? कसे ना? अब कुणसो लगाडेवाळो को गुरुजी, ई लगाडेवाळो भजन आपणेन। हा। अन भजनेर धागा पर मात्र चालणू जरूरी। तो ई भजन माताने कीधो। हा। अब आतेती जो को आपण तांडेवाळ लगाडिये, जो को तांडेवाळ किये, वो भजनेर बोलिया। हा। आस अपेक्षा तमारे मुंडाग मेलन। वाह। आधो घंटा टेम दिने, एलमाली वेळा हेगी। हेगी। पहिली चान्स कच एक आधो आधो घंटा बोलेरो। हा नो कस। अब लारती कतरी वेळा कोचो कतरी वेळा। हा नो। काई लारती बी आधो आधो घंटाच। कतरी का रे निचात? महादेव स्वामी। वाह। वाह, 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 जमगो काम। शाबास रे गबरू। हा, हा। वाह, वाह। धन्यवाद। महाराज इंद्र। तो भगवान शंकर विष पीदो जनाती मारो काम। हा। वाह। तो अब ये रांग मत जमी जाई तू करी, बेटा वाच रे तू, अन के तू आई नी। आई नी वना। वाच बेटा, के? वाच ना। हम जमीन हम तू ठीक छी। वाच बेटा। हा, चालेल। हा। तो केरे जको शब्द तमारे शब्देन हम पाळाचा, तम केरे जको शब्देन हम पाळाचा, फक्त चित्त देन तम सांभळियो आस अपेक्षा कराचा। वाह। कारण तिन्ही जे भजने आज हम आज, हा। तिन्ही भजने एके एके माळे माईर छे। येनु बदल हे नी, कारण एके माळे माईर छे। हा। आणि आज तमेन सांभळेसरी कार्यक्रम होच, तम आछे प्रकारे सांभळियो। काय बाबा? लोली कमी न, मनक्या कमी न, लोली जास्त। से काहीच मनक्या जर तम दिचार, मनक्या जर दिचार नमते बोल लागे तो बोलीवाळे जरा बुद्धी बोले लागे का तो मनक्या दिशा बोले जाओ। सतगुरु रे मोरा, ए काम कियो मेरे दिल में गाजे बिडो दिया। रे मोरा, काम कियो मेरे दिल में गाजे बिडो दिया। ओ हो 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 हो। सतगुरु ने मेरा काम किया, मेरे दिल में काशी बिठा दिया। हाँ। भगवान आपणे दिल में काशी बसार नाको। बसारो, बसारो। ये सतगुरु आशीर्वाद रे बाद गाडी कोसान डगरगी। हाँ। अन जाचच। वा, जावचच। बेटा, तू घणो वेळा लकेन लागो रे, यो विषय मास तू आजो डिग्री रे। हाँ। बाई लारे बारी तो मन पिसा बद काही छेनी, उजी भजने सुरुवात यो कोणती? कोनी, कोनी। हाँ। लारती सोजा केन देना करी मारा तो ना गाडी जो। परवादी जी पंछी माया। ये कविता स्वर्ग हमसे बता दिया। बोला, बोला, हाँ, हाँ। स्वर्ग की सीढ़ी चढ़ा दिया, मेरे दिला में गाजे बिडो दिया। गुरु ने मेरा काम किया, मेरे दिला में गाजे बिडो दिया। ओ हो हो। पूर्वेसी पश्चिम आया। हा। 21 स्वर्ग मुझे बता दिया। शाबास रे गबरू। अब अतरा पर जमीन रेन, गोळ खाणू लागे, जरा थांब चला। गोळ लागे कोणती केवढी जाईनी फुटेनी। हा। हा, ई काई फुटे फिटेवाळो न हो। हा। मी चालच। तो जेरे सारू, वा। भजन तमारे मुंडा कीधो। हा। अब विष पियेरे बाद विषेरो सेवन का कीधो ये महादेव? कसे ना? 14 रत्ने पैकी एक रत्न विषे केन मळो। हा। आणि ऊज विषे ई सेवन कीधोच केताणी। वो तो मन मळो जे पात्रता, मन मळो जको विषे। हा। ई भगवान शंभो महादेवेरे नामे पर लीधो। हा। आणि ओर बेस केताणी भजने सुरुवात कीधो। शाबास। ये रांग आजी जू जमे जू करियू। हा। तू एवढी रे बेटा। एवढे। जत्रा तू आपल्या शिल्लक रे के लाटी का। राम देवीदास जाधव 50 रुपये, शंकरनगर। ज्ञानदेव एकनाथ जाधव 20 रुपये, शंकरनगर। भास्कर एकनाथ जाधव 20 रुपये, शंकरनगर। विठ्ठल रामराव जाधव 20 रुपये, शंकरनगर। लक्ष्मण मनोहर जाधव 10